जिला गांधरबल के वाकुरा इलाके में आज AFI ऑयल्स प्राइवेट लिमिटेड के जेर एहतमाम एक जानकारी कैंप का इनेकाद किया गया, जिसमें डेयरी और बेड़ों के काश्तकारों को इस बात से आगाह किया गया कि अपने मवेशियों की ग़िज़ाइयत और फार्म मैनेजमेंट को किस तरह से बेहतर बनाया जाए। इस प्रोग्राम में तकरीबन 40 तरक्की पसंद डेयरी और बेड़ों से मुंसलिक काश्तकारों ने शिरकत की। इस दौरान माहिरीन ने मवेशियों को मुतवाज़न फीड, मियारी अज्जा और जदीद खाने के बारे में किसानों को एक अच्छी जानकारी फराहम की। माहिरीन ने प्रोग्राम में शरीक किसानों से मुखातिब होते हुए कहा कि अपने मवेशियों को मुनासिब तरीकों से वक्त वक्त पर फीड, पानी, चोकर और दूसरी ग़िज़ाई अजनास देते रहे ताकि वो सेहतमंद रहे और किसानों को उनसे काफी फायदा मिले। JK न्यूज़ लाइव के लिए एहसान यूसुफ की ये रिपोर्ट। ज्यादा वजन बनस्बत कि सो मोट साहब जी दिवान सो फीड बह सह दिवान तो मे अक्सर सह बह दिवान 2 किलो दोस 2.5 किलो मे तम सत दद गो सस मज यानी पे मे यह गो बह रेत दिवान सस गई खत्म मगर अगर गाय दिवान 15 लीटर दूध 3 थनन वो तो 8 थन थाव अमस कोता फुल बोलते गाव अगर तुम प्रश्न ब्या गाव अन प्रश्न कम से कम 15 लीटर ना अमस कोता फुल बस कोता फुल 15 लीटर मन मतलब चाहे कि 2 किलो रोजा 2.5 किलो रोजा ट्रेन अगर दूध अगर तुझे गाव आसना दोदस चरब असल पे आब हन त्रावन तो पे चाना अगर जर्सी गाव तम कम से कम 5.5 फैट अगर अमिस 5 लीटर गई छोर गई तक दोद आब हन त्रावन साफ शफाफ आरो पत चाना पत वुचु तुम क्या तेज दूध 7 मिनट तह पता काफ तम तेज दूध वह कत पता काफन 2 लीटर काफन 5 काफन 6 लीटर असल चीज कि उसके लिए आपको बोतल चाहिए बस डोजिंग अल्लाह ताला वसर थोमुत गोडनिक 6 रेत यानी 160 सारे ज्यादा वजन ना अब्दुलरशीद डार बहुत वोकरुक रोजन वोल बहुत AFI फीड दिवान वुनकन गोड दद गो अम पे बे 2-3 ये जन अमुक प्रोडक्ट असल तो बे आई बेहतरी अम ददस चारवइस सेहतस मज तो यह गो असल अम सह प्रोडक्ट और क्या यूता यह हुरावो तूत चारवो बेहतरीन गसान असल गसान हूच अम सतन कि डॉक्टर साहबस निश तुम कितन दिव 7 रेतन नून त्रावन गो वलविन 7 रेत बाद बंद कर यह कितन कर दोद तुहद कम यह कितन कर हु कम यह हूच डॉक्टर साहबस निश बिल्कुल अम सूच प्रोडक्ट कितन दिन यह खुशक दिन यह आबदार दिन यह कितन दिन यह हूच अम सत यह हर अकिस कमिलिस अकिस जमींदारस अकिस घर वालिस गाव बेहतरीन चीज वुनकन यम सत फायदे मिल डॉक्टर साहबन दित सो मशवर यम सत हुर ग्रोथ गस वसिस ददस गो लहन हीपर यह रचोन अमिस हुर ग्रोथ बेहतरीन अम सत मसेज पे ओतर पे वन पतम लट आस बह योर प्रोग्रामस अज लट आस मे हूच अत कितन दिन बहुत रचान बहुत दिवान यिथकन दिवान कहीं आज हूच मे अम सत हुरे मान ग्रोथ चारवइस हेचान प्रोडक्ट वुचान कुस दिन कुस दिन पत कुन क्या कोर्मुत सह त्रो यख तरफ नौ दुत यह प्रोडक्ट अम सत आव सुधारा। मे नाव बिलाल अहमद गनाई बस रोजान वाकोरा आज AFI वल प्रोग्राम मे वोत यह फीड दिवान रेत मगर मे आव अमुक रिजल्ट असल मिल्किंग मज ग्रोथ कर जानवरों असल अम सत फायदे क्या अम ब्रो प्रोडक्ट कह दिवान तम चीज बे ये सात जरूरत पेवान निश वातान तमे सात यम सात कॉल करो अस निश वारिया निश हेचान तुम कम दिव डाइटिंग सलिम वन
کوٗتاہ چھُ أکِس جانوَرَس دۄہَس دیُن فیٖڈ کۭژاہ آسہِ دِنۍ گاسہٕ کوٗتاہ آسہِ دیُن سٲلِم چھِ اَسہِ وَنان اَمہِ سۭتۍ چھِ اَسہِ واریاہ فٲیدٕ تہِ میلان. آج AFI آئلس پرائیویٹ لمیٹڈ کھنہ کی طرف سے آج واکورہ گاندربل میں ایک ڈیری فارمرز کے لیے اور شیپ بریڈرز کے لیے ایک تربیتی کیمپ کا انعقاد کیا گیا ہماری طرف سے, اور ہمارے سٹاف اور سارے جو ہمارے ڈیری فارمرز اور شیپ بریڈرز سے اس پروگرام میں آئے تھے. یہ منعقد کیا گیا اور اس میں جو ہمارے ڈیری فارمرز اور شیپ بریڈرز کے کچھ جو مسائل رہتے ہیں لائف سٹاک ریئرنگ کے بارے میں, جانور کو پالنے کے متعلق, تو ان سبھی چیزوں پر بات کی گئی, اور ان سبھی چیزوں سے بچنے کے لیے اور اس صنعت کو زیادہ سے زیادہ فائدہ مند بنانے کے لیے, منافع بخش بنانے کے لیے جو ہم کچھ مینجمنٹ کی پریکٹسز کر سکتے ہیں کھانے پلانے میں, اس کے بارے میں بہت ہی تفصیل سے آج بات کی گئی. اور ڈیری انڈسٹری کو آگے بڑھانے کے لیے جو AFI فیڈ انڈسٹریز کا جو رول ہے اس کو بھی یہاں پر بڑے ڈیٹیل میں ڈسکس کیا گیا. ہمارے سٹاف کی محنت یا جو ان کی ایکٹیویٹیز رہتی ہیں, اور ہمارے ڈیری فارمرز اور شیپ بریڈرز ہمارے سٹاف سے اور فیڈ پروڈکٹس سے زیادہ فائدہ کیسے اٹھا سکتے ہیں, اس چیز پر بات کی گئی. انشاءاللہ تعالیٰ جو آج ہم نے فارمرز سے بات چیت کی اس پر اگر عمل کیا جائے تو اس صنعت کو ہم زیادہ سے زیادہ منافع بخش بنا سکتے ہیں. اس کے مزید بھی اگر ہمارے ڈیری فارمرز اور شیپ بریڈرز کو کچھ بھی ہماری ضرورت پڑے تو ہمارا سٹاف دیے گئے نمبرز پر آپ ان کو کانٹیکٹ کر سکتے ہیں. وہ آپ کے فارم پر آئیں گے, مسائل سنیں گے, اور انشاءاللہ جتنا بھی ہم سے ہو سکتا ہے وہ ہم ضرور اس ڈیری اور شیپ انڈسٹری کے لیے ضرور ہم 100% اپنا دیں گے.